मगही के कार्यक्रम और हम लता पराशर लेके लिए है एक पर एक कवि जिनका से आप एक से एक सुंदर सुंदर कविता सुनथिन। सबसे पहले हम परिचय करवा है डॉक्टर धर्मेंद्र कुमार जी हथिन, जे औरंगाबाद के रहे वाला हथिन। इनकर कई गो लोग पुस्तक संग्रह होले है और हमरा साथ जुड़ल हथिन कृष्ण कुमार भट्टा जी काशी चक नवादा से। और हमरा साथ हथिन हमारे बगल में जे हथिन, इनकर नाम है प्रोफेसर अलख देव प्रसाद अचल जी। ये हिंदी डिपार्टमेंट MRDD college Devkund Aurangabad में हथिन और 2019 में वहाँ से रिटायर होलखिन जी। अपने सबके स्वागत है और अपने सबके स्टूडियो में हमने सबके दर्शक सबके अपने सब एक से एक कविता सुनाई थी। सबसे पहले हम आग्रह करे हिए धर्मेंद्र बाबू से कि अपने सुनाखिन एक कविता और हमने सबके दर्शक सबके आनंदित करखिन। हमरा नाम धर्मेंद्र कुमार होले। जी। घर मसौरी प्रखंड में दाऊदपुर गांव होले। हम अपने सबके बीच में सुनावेली है कि मगही के मिठास कैसन होवे है। हीरा मोती से बढ़िया अपन देशवा, सोना चांदी से बढ़िया अपन देशवा। ऐसा देश में हम भाषा है, ओकर कहल चाहे थी का कह रही है कि मगही बोलिया में हमरा, मगही बोलिया में हमरा बड़ विश्वास लगे। मगही बोलिया में हमरा बड़ विश्वास लगे, बोलही तमन में बड़ा आस लगे, बोलही तमन में बड़ा आस लगे। और का कह रही है कि मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे, बोलही त हमरा मन में आस लगे, बोलही त हमरा मन में आस लगे। और का कह रही है, जन्म ते ही मैया हमर गोदिया में खेलावहल, बारे आव चंदा मामा के गीतिया सुनावहल, चुटुर चुटुर मैया हमर दूधवा पिलावहल, चुटुर चुटुर मैया हमर दूधवा पिलावहल, सूते लागी मैया हमरा लोरिया सुनावहल, रुनुर झुनुर से अगना, रुनुर झुनुर से अगना झकास लगे है, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे है, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे है। और का कह रही है मगही के मिठास का है कि बियाहे के जब हमरा दिनमा धरा है, बियाहे के जब हमरा दिनमा धरा है, आस पड़ोस के गांव घर आहे, आस पड़ोस के जब गांव घर आहे, दीदी दादी चाची भौजी मन गुनगुना है, दीदी दादी चाची भौजी मन हर साहे, रात भर के गीतिया, रात भर के गीतिया बड़ी खास लगे, बड़ी खास लगे, बोलिया में हमरा बड़ मिठास लगे, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे। और का है कि समय समय के अनुसार मगही पर कजरी झूमर भी है, जो कैसे कहल जाए है कि कजरी झूमर सोहर मंगल मगहिए में गावहत, कजरी झूमर सोहर मंगल मगहिए में गावहत, होली फगुनवा से प्रेम बरसावहत, होली फगुनवा से प्रेम बरसावहत, कही के दुलरुआ बाबू हमरा बोलावहत, कही के दुलरुआ बाबू हमरा बुलावहत, आदर सत्कार करे लाई पढ़ावहत, गौवा के रहनिया बड़ा, गौवा के रहनिया बड़ा रास लगे। मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे हे। मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे हे। और का कह रही है कि सोने के चिड़ैया हमर मगहिया के आन है, सोने के चिड़ैया हमर मगहिया के आन है, मगही महान हमर अलगे पहचान है, मगही महान हमर अलगे पहचान है, सराहल संस्कृति में भरल समान है, सराहल संस्कृति में भरल समान है, राजगीर नालंदा गया के बखान है, राजगीर नालंदा गया के बखान है, मगही के धरती, मगही के धरती बड़ा इतिहास लगे है, मगही के धरती बड़ा इतिहास लगे है, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे है, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे है। बहुत सुंदर। अपने सब के बीच में एक रचना रख ली कि मगही बोली के कैसे बढ़ावल जाए। अपने सब देखलखिन कि कितना सुंदर मगही बोलिया हमरा मिठास लगे है। सच में मगध देश के मगध बोली कितना सुंदर ये मगही भाषा। मगही भाषा में धर्मेंद्र कुमार जे मसौरी से एलथिन है, अपने सबके सुनेलथिन। हम इनका से आग्रह करबे कि एक और कविता के पाठ करखिन, एक छोटे से कविता। दो लाइन हम कहल चाह रही है जी कि जिंदगी हमर कट गलो फुटपाथ पर। का कह रही है कि जिंदगी हमर कट गलो फुटपाथ पर, आवाज तक हम ही मेहरारू के बात पर। जिंदगी हमर कट गलो फुटपाथ पर और आज तक हम ही हो मेहरारू के बात पर, आज तक हम ही हो मेहरारू के बात पर। कह रही है कि मेहरारू के चलते, मेहरारू के चलते सगरो अनहार कर दिलियो, मेहरारू के चलते सगरो अनहार कर दिलियो, आ निमनको से व्यवहार सब बेकार कर दिलियो, निमनको से व्यवहार सब बेकार कर दिलियो, आ बनल बनावल घरवो के लाचार कर दिलियो, सोचे के भी अब कुछ ना हो, सोचे के भी अब कुछ ना हो, सोचे के भी अब कुछ ना हो, सभे बेड़ा पार कर दिलियो है। लेकिन कुछ ही दिन के बाद, लेकिन कुछ ही दिन के बाद हम आ गलियो अपन औकात पर, कुछ ही दिन के बाद हम आ गलियो अपन औकात पर, जिंदगी हम काट रहियो है फुटपाथ पर, और आज तक हम यो मेहरारू के बात पर, आज तक हम यो मेहरारू के बात पर। तो ये हलथिन धर्मेंद्र कुमार जी, और तो आपने सब देखलथिन कि मेहरारू के बात पर फुटपाथ पर आ गलथिन। तो आगे अगला कवि के और हम चले ही कृष्ण भट्टा जी के, जे अपने सबके सुनैथिन गांव घर के खूबसूरत रचना। भट्टा जी स्वागत है अपने। तो बसंत महीना आ गए है, बसंत के गीत हम सुना रही है, जगह सिरनामा है अइलै बसंती बहार। वाह, सुनाथिन, स्वागत है। मह मह महीनवा में फागुन के दिनवा में, मह मह महीनवा में फागुन के दिनवा में, सज गेलै खेता बधार, अइलै बसंती बहार, अइलै बसंती बहार, अइलै बसंती बहार। सोहजन फूलाई लगल आमा में मांजर, सोहजन फूलाई लगल आमा में मांजर, सजनी सजे लगल अखिया में काजर, धरती धम धमाल है सजनी सनसनाल है, धरती धम धमाल है सजनी सनसनाल है, फूला फूलल कचनार, अइलै बसंती बहार, वाह हो अइलै बसंती बहार। जाड़ा के केचुर छोड़लक फागुन, गाती के फेक नुनु टुंगे लगल नाखुन, गाती के फेक नुनु टुंगे लगल नाखुन, कुके लगल कोयलिया भेड़ बकरी गैया, कुके लगल कोयलिया भेड़ बकरी गैया, जब चलल पछिया बेयार, अइलै बसंती बहार। वाह बहुत अच्छा। माह महीनवा में फागुन के दिनवा में सज गेलै खेता बधार, अइलै बसंती बहार। वाह वाह बहुत बढ़िया। अइलै बसंती बहार। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ने देखलखिन कृष्ण भट्टा जी के बसंती बहार कितना सुंदर, गांव के एक एक छोट से छोट दृश्य के कैसे विवरण देलथिन। और देखलथिन कि अभी महीना चल रहे है, फागुन शुरू हो गए है, फागुन महीना के इतना खूबसूरत बसंती बहार के अथी केलखिन, दर्शन दिलेलखिन हमनी के। इनका सबसे हम आग्रह करे ही इनका से कि एक और कविता अपने सब दर्शक सबके सुनाखिन, आनंदित करके। एक सिरनामा है दोसर गीत के, सौंसे घर परिवार है। जी स्वागत है अपने। हमरा ले नहीं कोई पराया, हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, हम न जानी हिंदू मुस्लिम सौंसे जग परिवार। वाह वाह बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। न जानी हिंदू मुस्लिम सौंसे जग परिवार है, हम न बंधल ही देश काल के जंग लगल जंजीरन में, हम न खार ही जात पातियो ऊंच नीच के भीड़न में, हमर धर्म में सब कोई आदमी, हमर धर्म में सब कोई आदमी, देवालय हर द्वार है, हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, यही सच है, नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, कहे रही हमरा ले प्यारा सभे कोई इंसान है, कहे रही हमरा ले प्यारा सभे कोई इंसान है, हमर अपन मानवता पर सचोक में अभिमान है, बिल्कुल बिल्कुल। हमर धरती सरग से सुंदर, हमर धरती सरग से सुंदर, बगिया के श्रृंगार है, हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, बिल्कुल बिल्कुल। हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, हमरा कहना है जिया तू और जिए दा संसार के, हमरा कहना है जिया तू और जिए दा संसार के, जितना ज्यादे बांट सका बांटा अपन प्यार के, तोहरे सुख नहीं है खाली, तोहरे सुख नहीं है खाली, सबके सुख संसार है, हमरा ले नहीं कोई पराया, हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है। हम अंतिम में कहे जा रही है जी स्वागत है कि हमरा अगर मिलल है ज्योति अंधियारा के दूर करम, बाबा हमरा अगर मिलल है ज्योति अंधियारा के दूर करम, गीत अगर मिलल है हमरा गा के पीड़ा दूर करम, हमर दर्द खाली हमरे नहीं है, हमर दर्द खाली हमरे नहीं है, सबले हाहाकार है, हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, बड़ी निमन, बड़ी निमन। हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है, हमरा ले नहीं कोई पराया, सौंसे घर संसार है। दिल में उतार देने, बहुत बढ़िया, बहुत। तो आपने सब सुन रहलखिन कृष्ण कुमार भट्टा जी के जे हमरा कोनो पराया सौंसे घर संसार है, इतना सुंदर कविता पूरे देश दुनिया के समेट लेलखिन अपन एगो कविता में। और आगे हम अगले कवि की ओर हम चले ही है, उनका नाम है प्रोफेसर आलोक देव प्रसाद अचल जी, औरंगाबाद से जी। सुनाखिन अपन रचना जी, स्वागत है। गजल सुना रही है जी। देख के टी से हमरा रुलावल करा, वाह वाह वाह, देख के टी से हमरा रुलावल करा, की बात, बड़ी हमरा के भूलावल करा, की बात, बड़ी हमरा के भूलावल कर देके टीस हमरा रुलावल कर की बात, की बात। देके टीस हमरा रुलावल कर। वाह, बड़ी निम्मन। अरे हम हुन रहली कबो से बुझ कर क्या बात। कम हुन रहली कबो से बुझ कर वाह, वाह, वाह। बड़ी बात हमरा बुझावल कर। की बात। अरे बड़ी बात हमरा बुझावल कर। बुझावल कर। बहुत सुंदर। दे करके हमरा तू खाद पानी दे करके हमरा दे करके हमरा तोहू खाद पानी। तू वाह खाद वाह, की बात, की पानी। अरे अपन अंगुरी पर नचावल करा की बात है, ए अपन अंगुरी पर नचावल करा। वाह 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 वाह, बहुत सुंदर। उठे तीत कैसे हमहू इहाँ उठती अच्छा उठे तीत कैसे वाह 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 हमहू इहाँ उठती। बहुत सुंदर। ए हरदम तो लंगी बजावल करा। की बात है, की बात। अरे हरदम तो लंगी बजावल करा। खाली बात के रस पीला पिला के वाह, ए खाली बात के रस पी के पिला पीला पिला के हमरा के तू तो अझू रावल करा। की बात है। ए हमरा के तू तो अझू रावल करा। वाह, वाह, वाह। अब अंतिम शेर है बहुत सुंदर। जी कि अचल के तभोंदा समझैत रहला वाह वाह ए अचल के तभोंदा बहुत सुंदर, बहुत सुंदर। समझैत रहला एही से त तू भर मावल करा। एही से त तू भर मावल करा। बहुत सुंदर, बहुत सुंदर। ए देख के टी से हमरा रुलावल करा। वाह। देखलखिन ई कविता कितना मिठास है, ई कविता में कितना सुंदर गजल है बालक प्रसाद जी के। और इनका से हम आग्रह कर दे कि एक और कविता के जी, जी, पाठ अपने के स्वागत। करखिन। स्वागत। अपने के स्वागत है जी। हमरा एह से हताशा मिलल। अच्छा। अच्छा। हमरा एह से हताशा मिलल। हताशा मिलल खाली झांसा पे झांसा मिलल। वाह। हमरा एह से हताशा मिलल खाली झांसा पे झांसा बहुत सुंदर, बहुत बहुत सुंदर। अच्छी कविता। भरखरा है बनल हल भले। वाह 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 वाह। भरखरा है बनल हल भले बाकी हमरा तरासा मिलल। वाह। भरखरा है बनल हल भले बाकी हमरा तरासा मिलल। वाह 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 वाह। निमन। रसगुल्ला भी हलक के काम भर। रसगुल्ला भी। रसगुल्ला भी हलक के काम भर बाकी हमरा बतासा मिलल। वाह वाह की वाह बात है, बहुत सुंदर। रसगुल्ला भी हलक के काम भर बाकी हमरा बतासा। बतासा मिलल। वाह। हमहू बजवा हली बांसुरी। अच्छा अच्छा, के बात हम बजवा हली बांसुरी, हमरा में कम दम ना है। अरे वाह, बहुत बजाओ। हम हूँ बजवा हली बांसुरी, हली बांसुरी। अच्छा, बाकी हमरा के ताता मिलल। वाह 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 वाह, हम हूँ बजवा हली बांसुरी, बाकी हमरा के तासा मिलल। वाह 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 वाह, बहुत सुंदर, अब बहुत अंतिम सुंदर। है जी स्वागत। कि जब से ऐठे लगल ई अचल। अच्छा अच्छा, जब से ऐठे लगल ई अचल। वाह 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 वाह, जब से ऐठे लगल ई अचल, तब से कुछ कुछ आशा मिलल। वाह वाह वाह, के बात, जब बहुत से ऐठे लगल ई अचल, वाह वाह वाह, तब से कुछ कुछ आशा मिलल। बहुत सुंदर, बहुत सुंदर, तब से कुछ कुछ आशा मिलल। बहुत बहुत धन्यवाद अचल जी, बहुत सुंदर दू गजल सुनलखिन, दोनों एका पे एक हल। अब जे सबसे सुनबा रहलखिन हन लता पराशर जी, जानन मानल कवित्री, हिंदी और मगही दोनों के। तो हम चाहबे अब कि अपने हमरा सबके जे गीत सुनलथिन अपने बोला बोला के, अब इनका से भी नहीं हो रहा है लता पराशर जी से कि अपने गीत सुनाथिन आदरणीय पराशर जी। वाह वाह वाह, जैसन कि अपने सब सुनबे कैलखिन कि सबके कविता, चाहे धर्मेंद्र जी होखिन, बट्टा जी हखिन या लखदेव प्रसाद जी, सबके कविता में गांव के वो रंग भुलावल न जाए। तो हमरो कविता में यही गांव के रंग अपने के देखे के मिलते है कि बाबूजी कैसे हम कहियो, बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया। बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया, उहे गलिया में खेलनू झिकटिया, उहे गलिया में खेलनू झिकटिया, हाय रे गाना गोटिया, हाय रे गाना गोटिया। बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया। हुआ सखिया से चिढ़ावे दिन रतिया, हुआ सखिया चिढ़ावे दिन रतिया, करे हमरो से प्रीतिया। वहाँ सखिया चिढ़ावे दिन रतिया आ करे हमरो से प्रीतिया। बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया, जहाँ कहे सब पगलिया, आ जहाँ कहे सब पगलिया, काटे न कटे दिन रतिया, बिनु मैया फटे हमर छतिया। बाबूजी जहिना से होले बियाह हमर, काटे न कटे रतिया और फटे रात के हमर छतिया। बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया। बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया, रह रह सतावे सब बतिया। बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, बाबूजी कैसे हम भुलैयो उगलिया, जहाँ कहे सब पगलिया। बाबूजी कैसे हम भुलैयो गलिया, जहाँ कहे सब पगलिया। और अपने सबके हम एक और अगर समय बचे तो हम एक छोटे से कविता अपने के यहाँ सुनावे है। स्वागत अपने कि मैया हम नहीं करबो ब्याह। अच्छा। मैया हम नहीं करबो ब्याह, हमरा पढ़े दे। कि हमरा मैया हम नहीं करबो ब्याह, हमरा पढ़े दे। लड़कियों वही बात बोले है कि मैया हम नहीं करबो ब्याह, हमरा पढ़े दे। जे हम बनबो रेल ड्राइवर, जे हम बनबो रेल ड्राइवर, छुक छुक गाड़ी चलेबो। अच्छा? मैया पढ़े दे। जे हम बनबो रेल ड्राइवर, छुक छुक गाड़ी चलेबो, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। जे हम बनबो स्कूलिया मास्टर, जे हम बनबो स्कूलिया मास्टर, कुल्हे बचपन के पढ़ेबो, मैया पढ़े दे। जे हम बनबो स्कूलिया मास्टर, कुल्हे बचपन के पढ़ेबो, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। जे हम बनबो वकीलवा के मैया, जे हम बनबो वकीलवा के मैया, सबके इंसाफ दिलेबो, मैया पढ़े दे। सबके इंसाफ दिलेबो, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। और जे हम लेबो जज के कुर्सी, जे हम लेबो जज के कुर्सी, केसवन के करबो मातम पुरसी, केसवन के करबो मातम पुरसी, मैया पढ़े दे। हम नहीं करबो ब्याह, मैया पढ़े दे। तो जी अपने सब देखलखिन कि दर्पण कार्यक्रम में मगही के मगध क्षेत्र से आल धर्मेंद्र कुमार जी, कृष्ण कुमार भट्टा जी और प्रोफेसर अलख प्रसाद अचल जी के कविता अपने सब सुनलथिन। दर्शक सबके बहुत बहुत अपने सब धैर्य से हमने सबके कविता सुन रखिन। हम फिर एक बार अयबै और अपने सबके सुनेबै। तो अपने सबके जी नमस्कार। स्टूडियो में एलखिन, हमर दर्पण कार्यक्रम के मान बढ़ेलखिन, एकरा लगी जी अपने सबके आभार, प्रणाम जी। दर्शक सबके भी बहुत बहुत प्रणाम जी।